अस्सलाम वालेकुम सोफी रफ़ीक तुहंद दोस्त बे तह अक लटन यूट्यूब चैनलस पर खैर मकदम करान पन्ने लेक्चर सीरीजन हुंद सिलसिल ब्रोट पकनावन खतर करो आज अकाउंटिंग टर्मिनोलॉजी हज बे कि मजीद टर्म डिस्कस आज यम टर्म अस डिस्कस करने तम कुल 6 टर्म करो आज डिस्कस ड्राइंग्स बे करो डिस्कस डेटर्स बे करो डिस्कस क्रेडिटर्स बे करो डिस्कस परचेजेस सेल्स तो स्टॉक कुल मिला के यम 6 टर्म आज डिस्कस करने बहुत पुरुद कि तुम एंजॉय यम लेक्चरस करान बह कर बे अक लटन तुह रिक्वेस्ट कि कॉपी तो कलम थो तुम पानस ब्रोह कन और बिल्कुल ध्यानदारी तो ईमानदारी सान बूझू यह लेक्चर तुम आखिरस तान वलो करो स्टार्ट गोडिच टर्म यस आज पारिन सह ड्राइंग्स चूँकि पतमिस लेक्चरस मज करे मे कह टर्म डिस्कस तिमन मज कर मे अख टर्म तुह सह डिस्कस कैपिटल और मे वोन तुह तथ मज जि कैपिटल यस आसान यह इनक्रीज ते गसान तो डिक्रीज ते गसान और कैपिटलस जी चीज डिक्रीज करान अख आसान लॉस तो बे आसान ड्राइंग्स तत यह लफ्ज ड्राइंग्स में इस्तेमाल कोरमुत आज कर बह तुह सतन यह वन कोशिश कि यह ड्राइंग्स क्या छो तुह मालूम कि युस बिजनेस मैन बिजनेस करान अगर सह पन्ने बिजनेस मज कह नकद या कह जिन्स कह कैश या काइंड सह नकद रुपये कड़तन या सह इन द फॉर्म ऑफ गुड्स कड़तन पन्ने बिजनेस मज कड़ कह पन्ने पर्सनल यूज खतर तथ वन यह गई ड्राइंग्स मिसाल के तौर पर अकिस दुकानदारस पन्निस बच्चस फीस भरन ट्यूशन फीस तम कड़ पन्ने बिजनेस मज रॉपियस 20,000 पन्निस बच्चे सुन ट्यूशन फीस भरने खतर यह गई ड्राइंग या एक दुकानदारन अन पन्ने बिजनेस मज कह गुड्स यमन गुड्सन मज डील करान इन काइंड ओन तम कह युस तम पन्ने घर पत इस्तेमाल कोर पन्निस पर्सनल यूजस खतर इस्तेमाल कोर गो छोटिस लफ्जन मज थो तो याद ड्राइंग्स सह कह त नकद या सह कह त जिन्स कैश तो काइंड युस अख प्रोप्राइटर युस अख ओनर युस अख बिजनेस मैन पन्ने बिजनेस मज पन्ने पर्सनल यूज खतर कड़ान यह गो ड्राइंग्स पत बड़ इम्पॉर्टेंट टर्म डिस्कस करें सह गो ट्रेड डेटर्स तो ट्रेड क्रेडिटर्स गोडथ वो ट्रेड डेटर क्या गई सह नफर या तिम तमाम अशखास यम अशदारन हु ओ अस तिमन वन डेटर्स बह वन तुम छोट मिसाल अगर अख दुकानदार माल कनान कंस नफरस यह माल अगर अम वजुम कुन यमिस नफरस यह माल वजुम आव कन्न सह दार अस रोपये तमन वनान यह हसा गो तमिस नफरस युस अस रोपये दार तमिस वन यह हसा गो डेटर गो मज़ाहिया अंदाज मज वन बह तुह जो हमको पैसा दारता है उसी को हम कहते हैं डेटर और यह डेटर कर वजूदस मज डेटर वजूदस मज तेल येले तुह माल आशो वजुम कुनमुत और यमन लुकन तुह माल वजुम कन्यू या यमन लुकन तुह सर्विस प्रोवाइड करो मगर वन रोपये रचो न तिमन निश कह गो तिम तमाम लुक इमो तुह निशन गुड्स नी या इमो तुह निशन सर्विस हासिल कर सर्विस बेनिफिट न्यू मगर वन करहव न तुह तिमो पेमेंट कह तिम दारनो तुह रोपये और तिमन वन डेटर्स और ट्रेड डेटर्स कुन सात वन सन्ड्री डेटर्स डेटर गो अख सन्ड्री डेटर्स गई वारिया तवे गछ याद थवन सन्ड्री डेटर्स प्लूरल यानी डेटरुक जमा बराबर बराह रास्त इथे पठन ब्याख अख लफ्ज यथ वन ट्रेड क्रेडिटर्स डेटर गो सू युस अस दार क्रेडिटर वन तमिस यमिस अस दारो गो अगर एज ए बिजनेस मैन अस हेत कंस वजुम इत पे एज ए बिजनेस मैन कनान कंस वजुम इथे पे एज ए बिजनेस मैन अस पेवान कंस वजुम हेन अस हेत माल सप्लायरस वजुम हेतुस अस हेत माल फर्मे वजुम हेतुस यमन लूकन अस माल वजुम हेत पोस दिख वन कह ऑन स्पॉट माल हेत मगर पोस दिमो फ्यूचरस मज गो दारो तिमन रोपये जिनको हम पैसा दारते हैं उनको हम कहते हैं ट्रेड क्रेडिटर्स तिमन वन ट्रेड क्रेडिटर्स गो यमन लूकन यमन लुकन निश अस माल वजुम हेत और
तिमन लूकन दारो रोपये तिमन वन क्रेडिटर्स और क्रेडिटर गो क्रेडिटर्स गई वारिया तवे अत लफ्ज इस्तेमाल करान कॉमर्स अकाउंटिंग हिंद जबान मज सन्ड्री क्रेडिटर्स गो सन्ड्री क्रेडिटर प्लूरल ऑफ क्रेडिटर गो तुह थो याद डेटर गो सुस अस दार क्रेडिटर गो सु यमिस अस दारो पन सिलसिल ब्रोट पकनावान ब्या टर्म आज डिस्कस करें सह परचेज क्या गो अचक टेक्निकल मीनिंग आम फहम जबान मज वन परचेज हसा गो माल हेन मूल हेन मगर बिजनेस मज थोड़ा सा टेक्निकल मीनिंग यह टेक्निकल मीनिंग करो तुम समझन कोशिश डियर एस्पायरेंट्स डियर स्टूडेंट्स तुह पता प्रथ कह बिजनेस डील करान कुन नत कुन गुड्सन मज मिसाल फुटवेयर डीलर यह डील करान फुटवेयरस मज किचन वेयर प्रोडक्ट्स कनान युस आसि बिजनेसमैन तमिस युत प्रोडक्ट तमिस किचन वेयर इथे पे बुक सेलर अमिस पर्टिकुलर लाइन ऑफ प्रोडक्ट यथ मज डील करान परचेजुक मतलब क्या गो परचेज मतलब गो तिम गुड्स मूल हेन यमन गुड्स आसि अनमित पर्पज तिमन कुन्नुक सो आवर पर्पज इज टू सेल आवर पर्पज इज टू सेल तिम गुड्स मूल हेन इन गुडन मज डील आसो करान और पत तिम अम गर्ज मूल हेन ताकि कनोक तिम तथ वन परचेज करें डियर एस्पायरेंट्स बे अक लट वन बह तुह परचेजुक मतलब गो तिम गुड्स मूल हेन इन गुड्सन मज डील करो और ये तिम गुड्स अनो तिमन हुंद पर्पज हेनुक कनुन तिथिस वन यह गई परचेज मिसाल के तौर पर अख बुक सेलर अगर स्टेशनरी हे अख बुक सेलर अगर बुक्स हे और यम बुक्स यह हेवान अमि गर्ज खतर कि यह कन इन अत वन यह गई परचेज अगर अख फुटवेयर वोल फुटवेयर्स शूज तो चपल्स स्लीपर्स यम मोल हेवान और गर्ज आसान कि यम कन बह अमिस ते वनो यह गई परचेज मगर अगर एक बुक सेलरन लैपटॉप हेन मोल सह तमिस दुकानस पे जरूरत सह तमिस दुकानस पे इस्तेमाल कर यह लैपटॉप मोल हेनस इन वन अकाउंटिंग टर्मिनोलॉजी मज परचेज कह परचेज वन obtaining of those goods in which you deal and you have purchased them for the purchase of sale. Hope कि तुह आसि टेक्निकल पॉइंट समझ आमुत परचेज दोय किस्म आसान कैश परचेज ब्या क्रेडिट परचेज कैश परचेज गो ये चे गुड्स मोल हेतु और तुह करू ऑन स्पॉट पेमेंट सो एट द टाइम ऑफ परचेजिंग गुड्स यू पेड द कैश अत वन यह गई कैश परचेज गो नकद पेमेंट ब्या गो क्रेडिट परचेज तुह हेतु गुड्स और तुह करू प्रॉमिस टू पे इन फ्यूचर यू रिसीव्ड गुड्स बट यू प्रॉमिस टू पे इन फ्यूचर आपने गुड्स हासिल किए लेकिन पेमेंट आपने अभी अदा नहीं की पेमेंट आप फ्यूचर में अदा करेंगे उसको हम कहते हैं क्रेडिट परचेज मगर बिजनेस मज परचेज दोनवे तुह कैश परचेज करतो या क्रेडिट परचेज करतो मगर दोनवनी ग मकसद जान पत कन गन तिम गुड्स मोल आमत अन्न यमन गुड्सन मज बिजनेस डील कर बे गम गुड्स यम गर्ज खतर आमत अन्न कि वी हैव नॉट टू कीप देम बट वी हैव टू सेल देम तिम चीज कन अम पतन ब्या चीज डिस्कस कर तथ वन सेल सेल आम फहम जबान मज वनान माल कन्नस मगर बह कर तुह ज एग्जाम्पल वन बह तुह बह तुह वन ओतान एक बुक सेलरन हेच बुक्स बे हेत तम लैपटॉप अगर बुक सेलरन लैपटॉप कुन तथ ती बज़ाहिर वन सेल अगर तम किताब कन तथ ती बज़ाहिर वन सेल मगर अकाउंटिंग टर्मिनोलॉजी या अकाउंटिंग सब्जेक्ट मुताबिक युस लफ्ज सेल यह इस्तेमाल गसान यम सातन तिमै गुड्स कनो तिमन गुडन हुंद एक्सचेंज करो यमन गुड्सन मज बिजनेस डील करान या सो सर्विस करो रेंडर यथ सर्विस मज डील करान मिसाल के तौर पर अगर अख फुटवेयर वोल फुटवेयर कनान गो अम कर सेल अगर अम टेबल कुन यह सेल वन कह यह ब्या चीज मगर टेक्निकलिटी यह कि सेल तथ वन यथ मजन तिमन गुड्सन हंदिस एक्सचेंजस वन यमन गुड्सन मज डील आसो करान और याद गछ तुह थाउन
پرٛٮ۪تھ کُنہِ بِزنِس آرگنایزیشنَس چھُ میجر سورس آف ریونیوٗ چھُ تِمن آسان میجر سورس آف ریونیوٗ سُہ چھُ آسان یِہوے سیل اور میجر سورس آف ایکسپینڈِچر تہِ یُس چھُ آسان سُہ چھُ آسان پرچیزز گوٚو تۄہہِ تھوٚو یاد سیل چھُ بظٲہِر چیٖز کٕننُک ناو مگر ایکاونٹنگ ٹرمنالجی منٛز چھُ سیل تٔتھۍ کٕننس وَنان یتھ منٛز اَسہِ تِمے گُڈٕس آسان کٕنمٕتۍ یِم گُڈٕس اَسہِ یِمن گُڈسن منٛز أسۍ ڈیٖل آسو کران لایک پرچیز سیل تہِ چھُ دۄیہِ قٕسمہِ آسان اکھ چھُ آسان کیش پرچیز کیش سیلٕز بیٚیہِ چھُ آسان کریڈٹ سیلٕز کیش سیلٕز گوٚو اَسہِ کُن مال پیمنٹ کٔر رٔسیٖو نقد یورٕ درٛاو مال امی آن سپاٹ آے اور پیمنٹ کریڈٹ سیلُک مطلب گوٚو اَسہِ کُن مال یورٕ درٛاو مال مگر ییٚمِس یہِ مال اَسہِ کُن تٔمۍ کٔر نہٕ آن سپاٹ پیمنٹ کینٛہہ تٔمۍ کوٚر پرٛامِس ٹُو پے اِن فیوٗچر اور ییٚمۍ پرٛامِس ٹُو پے اِن فیوٗچر کوٚر سُے بنیو سون ڈیٹر تِکیازِ کہِ تٔمۍ چھُ اَسہِ نِش مال وۄزُم نِمُت پیمنٹ چھنہٕ وُنہِ دِژمٕژ کینٛہہ بیاکھ اکھ چیٖز یُس اَسہِ ڈسکس چھُ کرُن سُہ گوٚو سٹاک اتھ چھُ بیاکھ ناو یِوان وننہٕ انوینٹری اتھ چھُ بیاکھ ناو یِوان وننہٕ مرچنڈایز سٹاک گوٚو بیٚیہِ چھُس بہٕ تۄہہِ ونان سٹاک کتھ چیٖزس چھِ أسۍ ونان سٹاکس تہٕ ایسیٹس چھِ اکھ ڈفرنس چوٗنکہِ ایسیٹ چھُنہٕ مےٚ تۄہہِ وُنہِ ووٚنمُت کینٛہہ البتہ تُہۍ تھٲیِو اِنشل سٹیجہِ پے یاد دیر اِز اے ڈفرنس بِٹویٖن سٹاک اینڈ ایسیٹس سٹاک چھُ تِمن ٹینجبل گُڈن یِوان وننہٕ سٹاک چھُ تتھ ٹینجبل پراپرٹی یِوان وننہٕ یۄس ٹینجبل پراپرٹی پانس نِش تھاونہٕ خٲطرٕ چھنہٕ کینٛہہ بلکہِ سۄ چھِ ایکسچینج کرنہٕ خٲطرٕ سۄ ٹینجبل پراپرٹی یۄس ٹینجبل پراپرٹی اَسہِ أنمٕژ چھِ پانس اَتھِ چھِ مگر پٔرپز چھُ کہِ یہِ کٕنو أسۍ ایز سون ایز پاسبل اَسہِ میلہِ اپرچُنٹی وی ول سیل اِٹ تَوے گژھِ تۄہہِ یاد تھاوُن یِمن گُڈسن منٛز بِزنس چھِ ڈیٖل کران یۄس پروڈکٹ لاین بِزنسس چھِ یِم گُڈس یِمن گُڈسن منٛز بِزنس چھِ ڈیٖل کران ییٚلہِ تِم گُڈس أسۍ ییٚلہِ تِمن گُڈسن ہُنٛد سٹاک أسۍ تھاوو ییٚلہِ تِمن گُڈس اَسہِ اوپٹین آسن کٔرمٕتۍ ییٚلہِ تِم گُڈس اَسہِ أنمٕتۍ آسن اور پتہٕ آسن تِمن ہُنٛد اننُک پٔرپز آسہِ اَسہِ آسہِ سیل کرُن یا تِمن ہٕنٛدِ اننُک پٔرپز آسہِ کہِ اَسہِ آسہِ پروڈکشن کرٕنۍ بہٕ کرٕ تۄہہِ ییٚتہِ زٕ چیٖز امپارٹنٹ کلیر نمبر اکھ دۄیہِ قٕسمٕچ بِزنس چھِ آسان اکھ چھِ آسان تِم بِزنس یِمن أسۍ ونان چھِ پروڈکشن یوٗنٹس یعنی تِم چھِ کینٛہہ پروڈیوٗس کران بیٚیہِ چھِ آسان تِم بِزنسز یِم نہٕ پروڈکشن یوٗنٹس چھِ کینٛہہ بلکہِ تِم چھِ فِنشڈ گُڈس انان تِم چھِ کٕنان بیاکھ بِزنس یوٗنٹ چھُ آسان سُہ چھُ را میٹیٖریل انان تتھ چھُ کانٛہہ چیٖز بناوان ادٕ چھُ کٕنان سٹاک چھُ دۄنوٕنی چیٖزن ونان تُہۍ أنۍتو تِم گُڈس یِم فِنشڈ چھِ یِم تیار چھِ فار سیل یعنی یِم چھِ اورٕ اَنٕنۍ تۄہہِ چھُو یِم کٕنٕنۍ تۄہہِ چھو نہٕ فٔردر کانٛہہ پروسیسنگ یِمن کرٕنۍ کینٛہہ یِم گُڈس تہِ گٔے سانہِ خٲطرٕ سٹاک اور اگر تِم گُڈس ایز اے پروڈکشن یوٗنٹ ایز اے مینوفیکچرنگ یوٗنٹ اگر تۄہہِ چھُو تۄہہِ أنِو تِم گُڈس یِمن گُڈسن فٔردر پروسیسنگ چھُ ضروٗرت اور فٔردر پروسیسنگ کرنہٕ پتے بنن تِم فِٹ ٹُو سیل فٔردر پروسیسنگ کرنہٕ پتے بنن تِم سیل کرنس لایق اور تِمن گُڈسن تہِ یِم نہٕ وُنہِ فِنشڈ چھِ کینٛہہ یِم را میٹیٖریل چھا یا سیمی فِنشڈ چھا اور تِمن چھِ فٔردر پروسیسنگ کٔرِتھ چھِ تِم فِنشڈ گُڈس بناوٕنۍ تِمن تہِ چھِ أسۍ سٹاک ونان گوٚو تۄہہِ توٚر فِکری سٹاک گوٚو تِم گُڈس یِمن منٛز بِزنس ڈیٖل کرِ یِم گُڈس اگر فِنشڈ آسن یِم چھِ اور أسۍ مٔلۍ انان اور پتہٕ چھِ أسۍ کٕنان یہِ چھُ سٹاکٕے آسان یا انوینٹری یا مرچنڈایز چھِ اتھ ونان مگر ایز اے مینوفیکچرنگ یوٗنٹ اگر تۄہہِ سُہ را میٹیٖریل اوٚنوٕ یتھ را میٹیٖریلس وٕنکیٚنس چھُنہٕ سُہ سیلہِ ہِنٛدِس صوٗرتس منٛز کینٛہہ سُہ چھُنہٕ تتھ کنڈِشن منٛز کینٛہہ کہِ أسۍ کٕنون سُہ بلکہِ اسہِ چھِ تتھ ٹرانسفارمیشن کرٕنۍ اسہِ چھِ تتھ پروسیسنگ کرٕنۍ اسہِ چھِ تتھ فٔردر ماڈِفِکیشن کرٕنۍ الٹریشن کرٕنۍ أتی ہیٚکہِ یہِ پروڈکٹ تتھ پُزِشن منٛز گٔژھِتھ کہِ یہِ ہیٚکون أسۍ کٕنِتھ اور سُہ مِثال کے طور پر اوٹ اوٚن اتھ ٲٹِس چھُ ژوٚٹ بناوٕنۍ ادٕ کٕنو یہِ اوٹ تہِ چھُ بذاتہِ کھۄتہٕ سانہِ خٲطرٕ سٹاک ڈِیر سٹوٗڈنٹس اینڈ ڈِیر ایسپیرنٹس آز کٔرۍ مےٚ تۄہہِ سۭتۍ کُل مِلا کے بیٚیہِ 6 چیٖز تۄہہِ سۭتۍ ڈِسکس
नंबर 1 चीज़ कोर मे तोह सतन आज डिस्कस ड्राइंग्स मे वोन तोह यह गो सह कैश आर काइंड युस बिजनेस मज विड्रा आव कर यह कोर प्रोप्राइटरन विड्रा फॉर पर्सनल यूज मे वोन तोह डेटर्स यम गई तिम लूख यमो अस निश माल वजुम न्यू तो पत दारन अस यम पोस ट्रेड क्रेडिटर्स गई तिम लूख यमन अस वजुम हो तो अस दारो तिमन पोस परचेजेस गई तिम गुड्स मोल हेन यमन गुड्सन मज डील आसो करान यम कैश परचेज ते तो क्रेडिट परचेज ते सेल गई सिंपली मतलब तिम गुड्स कन इमन मज डील करान और ये हेकि कैश सेल या क्रेडिट सेल स्टॉक मतलब गो यम गई तिम गुड्स यम गुड्स चाहे इन द कंडीशन ऑफ सेल यानी फिनिश्ड गुड्स या रॉ मटेरियल कि सूरत मज फर्दर प्रोसेसिंग करें पे तम कन और तथ चीज़ स्टॉक वन होप तह आसन शेनवे कॉन्सेप्ट्स क्लियर गमत अगर यमन शेन कॉन्सेप्टन मज तम मजीद कह क्वेरी क्वेश्चन तुम करियो कमेंट और बहुत तुह प्रॉमिस करान कि तुहदन सवालन दिम जवाब और तुहदन कमेंटन कर बह एड्रेस और यम तुह क्वेरीज वचम तिमन कर बह पन्ने इल्म मुताबिक जवाब दिन कोशिश थैंक्स फॉर वाचिंग फी अमान अल्लाह।